जानत रहो देखा तो यार मलिया घूमत रहे काल मार्केटवा में अरे उस सासाराम के मेलवा में देखनी घूमत रहे संगवा एकरा संगे अरे कोची के नाम खटरिया संग घूमत ना हमार मलवा ऐसे नहीं के हई देखा तो अरे का होता है जा का भइल हां काम धंधा बा कोनो बा ना कौन काम करे बड़े जात हई कहां जाता नहीं घरे बैठ के दिन भर तानी के खाली एने ओने लफुअन के हाल होता तानी के का भइल बोलो ना बैठ के का करता था घरे कोनो काम धंधा बा जात हई करब घरे कौन काम करे बड़े दिन भर में तन से काम बोले ना पैसा भइल जाता सब एगो काम घर के नहीं क्या जात है भैंसे ऐसे के खिया के आइल बानी हम कौन भैंस का खिया कर बड़ी भैंस तू अरे कौन दिन भर पक्सो दी हां अरे क्या बोलो तो नाम जाता है जो बोलो तो नाम जाता है रुक है ना होता नहीं है ना बोलो पानी के जावना के बहुत के दिन भर बकचोदी करता रहा जावना मलिया के बारे में उ मलिया तो लेके भाग गई कहुना मलिया लेके भाग गइल हो जावना के बैठ के तनी के बकचोदी करता रहा सा खटरिया लेके भाग गई लो मलिया के किस्मत में जब कोनो घूमत रहे मार्केटवा में चलो सा घरे पहले बात हो चलो सा चलो सा तनी के